पाकिस्तान में मुक़र्रर मुत्तहिदा अरब अमारात जे सफ़ीर अल शेख बखीत अतीक अल रमेथी कराची मलिर जे दीनी मरकज़ जामिया मजदिया नईमिया जो दौरो करे मुफ्ती आज़म सिंध साहिबजादा मुफ्ती मोहम्मद जान नईमी सां मुलाक़ात कई ऐं जामिया में ॾिनल आजियाणे तक़रीब में शिरकत करे शागिर्दनि खे ख़िताब कयो। यूएई जे सफ़ीर मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त पाकिस्तान में सैलाब बरसात सबबि वॾो नुक़सान थियो आहे, जंहिं में सिंध जा माण्हू वधीक मुतासिर थिया आहिनि, जिन खे फौरी मदद जी सख़्त ज़रूरत आहे। हिन चयो त सिंध जे मुख़्तलिफ़ शहरनि जो पाण दौरो कयो आहे। थियल नुक़सान ॾिसी ॾाढो दुख थियो आहे। हिन जो वधीक चवणु हो त मुत्तहिदा अरब अमारात हिन ॾुखी घड़ी में पहिरें ॾींहं खां पाकिस्तानी भाइरनि जी मदद करे रहियो आहे। असांजूं टीमूं लाड़काणो, कंबर, शहदादकोट समेत ॿियनि ज़िलनि में दवाउनि, खाद खोराक, खैमनि समेत ॿियूं शयूं पहुचाए रहियूं आहिनि। वधीक मदद लाइ जहाज़ पाकिस्तान सामान खणी अची रहिया आहिनि। बखेत अतीक अल रमेथी चयो त जंहिं तालीम ऐं तरबियत जे मुआशरे खे ज़रूरत आहे, जामिया जो दौरो करे उहे समूरियूं शयूं ॾिसी ॾाढी ख़ुशी थी आहे, जंहिंजो क्रेडिट मुफ्ती मोहम्मद जान नईमी ॾांहुं वञे थो। संदसि आलमी सतह ते दीन इस्लाम जी हक़ीक़ी पैगाम पहुचाइण में वॾो किरदारु आहे। जामिया में आमद जे मौक़े ते मुफ्ती नज़ीर अहमद जान नईमी, इमाम एहसान सिद्दीकी, मुफ्ती उबैदुल्लाह जान नईमी, मुफ्ती आबिद जान नईमी ऐं जामिया जे ॿियनि उस्तादनि तोड़े शागिर्दनि संदसि इस्तक़बाल कयो। खेसि सिंध जी सक़ाफ़त अजरक जा तोहफ़ा पेश कया विया।